तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, अब मोर चैनल में अभी वीडियो नहीं आए। हाँ संगवारी हो, मैं वहीच कहात रहे कि अब मोर चैनल में कुछ दिन वीडियो नहीं आए। अब आही बहुत धमाकेदार वीडियो। मैं यही शेयर करे बर आप मन के बीच ये वीडियो डालत हूँ संगवारी हो। मैं कुछ अलग करे के ट्राई करत हूँ। जैसे कि अभी इंडिया लेवल में चलत है ढिंढोरा करके, जेकर बनैया हावे हमर गुरुदेव भुवन बम जी। तो संगवारी हो, भुवन बम जैसे वीडियो बनात हे सीरीज, वैसे मोर यूट्यूब चैनल में कुछ सीरीज लॉन्च करने वाला हूँ। अगर आप मन ला पसंद आही तभे बनाहूँ, ऐसे बात नहीं, काबर कि आप मन ला बनाना है। तो संगवारी हो, एकर खास बात ये हावे कि मैं हा पहले मोर जितना भी कैरेक्टर है सब प्ले करहूँ मैं वीडियो में पूरा ही। और एकर खास बात ये हावे कि मैं पूरा छत्तीसगढ़ में जा जाके अलग-अलग जगह शूट करहूँ और पहली बार मोर कैरेक्टर घर से बाहर निकलही। और जितना भी हमर तमाम कलाकार है छत्तीसगढ़ में जो टिकटॉक में भी वायरल हो रहिन हे, अब आज के डेट में यूट्यूब बनात हे, सब बनात हे, तिकर मन सन काम करे के मोला मौका मिलही उकर मन सन, तो बिल्कुल ओमन ला मैं कांटेक्ट करहूँ और ये वीडियो में नजर आही। और बहुत ही घुमावदार स्टोरी है, बहुत ही मजा आने वाला है। लेकिन अलवा जलवा रही, जैसे हमेशा रहथे। तो आशा विश्वास हावे आप मन ला पसंद आही। तो फिर संगवारी हो, बहुत जल्दी मोर शूट लगने वाला है अलग-अलग जगह में। आप सबसे मिले के भी मौका मिलही और वीडियो भी बन जाही। तो संगवारी हो, बस जतका दिन तक मोर वीडियो नहीं, ततका दिन तक थोड़ा सा इंतजार करत रहो। बहुत जल्दी धमाकेदार वीडियो लेके आने वाला हूँ। बहुत कुछ नया देखे मिलही, कुछ नया करना चाहत हूँ मैं। हाँ यार, करबो साले कुछ नया, है कि नहीं? तो बस मैं बनाए रहूँ इसने, और मोर स्टैंड नहीं है, तेकर सेती हाथ में शूट करत हूँ। अब अरे अच्छा अच्छा करबो कहीं कहीं। तो बस मैं बनाए रहूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत जल्दी मिलबो नया वीडियो के साथ। ये दाई वाह, बेंदरा चाप दिस, जल्दी करो।